मेरे सिंधी परिवारों में से ये सब चीजें नष्ट हो रही हैं। क्या ये हमारी जिम्मेवारी नहीं है कि हम इन विरासत को बचाएं? मैं कई बार मेरे मित्रों से कहता हूं कि भैया अहमदाबाद में कभी तो सिंधी फूड फेस्टिवल करो। ये नरेंद्र सारी दुनिया को खिलाता है, लेकिन वो सिंधी खाना नहीं खिलाता। मैंने कहा मैं मुख्यमंत्री के नाते नहीं, अपनों के नाते आपके साथ बीच में बातें कर रहा हूं, क्योंकि मैं इतना मिलजुल करके आप लोगों के बीच में पलाट बाढ़ा हूं, इसलिए मुझे पता है। आप युवा पीढ़ी को जाके कहिए, उनसे पूछिए। જય જુલેલાલ। International pakoda day 5 July ते मनायो वंडो आहे। ॿार फास्ट फूड जे पुठियां पिया हलन ऐं पंहिंजी सिंधी खाने खे विसरनि पिया। पकोड़ा सिंधी सिंध खां वाठी खाईंदा आहिनि। दुबई जी सिंधी समाज तय कयाई की 5 जुलाई ते पकोड़ा डे मनायो वेंदो। आज प्योर देश विदेश में पकोड़ा डे मनायो टो वांजे। किथे किथे झूलेलाल मंदार में पकोड़न जो प्रसाद विरे, किथे पकोड़ा थाइए जी कंपटीशन, किथे अलग अलग नमूने जा पकोड़ा, किथे सब सिंधी गॾिजी पकोड़ा डे ए खाई पकोड़ा डे सेलिब्रेट कांडा आहिनि। सिंधी समाज एकता जी तरफ़ां तवा सैबिन के एच ई इंटरनेशनल।